अर जे इतने सेवा करवाणी है ना, कमा के ल्याइए रपिये, कर दें तेरी सेवा। नी, म्हारे बस की नहीं है। जे आज के बाद किसे ने नू कह दी ना कि हम तेरा किम्मे नहीं करते, ठीक नहीं रहेगी, ध्यान रखिए। क्यों डराण लाग रहे हो? मेरी है? ना, पड़ोसियां खातर ले आया हूँ, दे आऊँ? ना। पता किसी लागी तन्ने? बढ़िया है। वाह वाह, कमाल कर दिया देवर तन्ने तो। के हो गया भाभी? तेरे भाई की दवाई खातर तेरे धोरै रपिये भी कोनी। इब इस चैन खातर तन्ने कोई बैंक लुट्या है के? कौन कह रपिये कोनी? पिछले हफ्ते दवाई ल्या के दी थी मन्ने उसकी। अच्छा, अर इब दवाई खत्म हो रही, वे कौन ल्यावेगा? जरूरी थी ये सोने की चैन लेनी? तो थमने बताई ए कोन्या दवाई खत्म हो रही है। मन्ने न्यू बता, या चैन लेनी जरूरी थी के? एक दवाई का ही खर्चा है और घर में कोई खर्चा कोनी। मेरी बहू खातर ले आया मैं, के बात होगी, नहीं पहराऊं के? फेर तन्ने न्यू तो देखणा चाहिए अक घर की परिस्थिति के है। ये टूम ठेकरी बणवाण का ब्योंत कोन्या इब। तेरा आदमी तो तेरे खातर किमे करण जोगा रह्या कोनी, अर मेरा करे उसकी तेरे सुहान कोनी। अच्छा, बहुत बोल रही। मेरा तो आदमी सै, मेरे खातर चाहे वो किम्मे कर रह्या हो, मेरा एहसान कोनी, पर थारे ऊपर तो एहसान है। तन्ने तो पाल पोस के ओड़ कर दिया, ब्याह्या था, पढ़ाया लिखाया, के किम्मे एहसान कोनी? भाभी, हमने भी बेरा है किसने किसका कितना करया है, ठीक सै ने, अर गिणवाण की जरूरत नहीं है। जा बैठ जा अपणे बहाणे, आज पाछे बीच में मत बोलिए म्हारे। ठीक सै देवर, बढ़िया करया, सबने अपणा रंग दिखा दिया टेम पे। अर सुण भाभी, बड़ा है वो, फर्ज निभाया अपणा, किमे एहसान ना करे म्हारे ऊपर, ठीक सै ने? रहण दो ने, क्यों माथा मारण लाग रहे हो? हे भगवान, के करूं मैं जी के मैं? सही कही है किसे ने, पैसा है तो सब कुछ है, नहीं तो अपणे भी पराए हो जाएं। अर विक्की, इसी जिंदगी जीण का कोई फायदा कोनी। एक माँ बाप थे तेरे, वे भी कोनी रहे तेरे धोरै इब। के करेगा जी के तू? इनने किसे ने तेरी जरूरत कोनी। इसते बढ़िया तो मर जावां तो बढ़िया है। चल भाई, लिकड़ ले इस घर में के, खाण ना हो यो घर तने। भगवान धोरै पहुंच जा, इसते अच्छा कुछ कोनी तेरे खातर। बस, आज सब कुछ खत्म कर दूंगा मैं। ना रहेगा बांस, ना बाजेगी बांसुरी। आजा ट्रेन जल्दी। वो तो विक्की लाग्या भाई। विक्की भाई, विक्की भाई, यो के करण लाग रहा तू? भाई, के करूं मैं जोगिंदर? भाई, खड़्या हो आड़े तै। मैं कोनी जीणा चाहता भाई। ना भाई, खड़्या हो तू आड़े तै, न्यू कोनी करया करे। रहण दे भाई, तू भी जा। अरे मान्या कर भाई, यो तो मैं ऑफिस जाऊं था, देख लिया मन्ने। आज किमे उल्टी कहाणी हो जाती भाई। के फायदा भाई इसी जिंदगी का? चल भाई, पाछे देखांगे, तू एक बार खड़्या हो आड़े तै। चल। क्यों आया जोगिंदर तू भाई? कोई ना। आराम तै भाई, आराम तै। चल भाई, आराम ते। जोगिंदर। हाँ भाई। उरे क्यों ले आया मन्ने यार? भाई, माँ बाबू तै आगे किम्मे कोनी। वो तो मन्ने बेरा है यार, मैं किस मुंह ते जाऊंगा उनके धोरे? कोई ना भाई, मैं रहा तेरे गेल, चल। रोटी बना ली के? हाँ, बना ली। ना ले वे। लेके आऊँ हूँ, देखो। विक्की। विक्की। हाँ बेटा। के बात है बेटा? रो क्यों है? के बात है? हैं? आ जा, बैठ। आ जा बेटा। रो क्यों बेटा? हैं? हमने भी रुवाओगा के? हैं? के बात बेटा? हैं? कोई नहीं, ठीक हो जाएगा फिर, कोई बात कोनी। हैं? मेरा बेटा स्याणा बहुत सै ने। के बात मेरा बेटा? एकदम की ढाल आ गया? हैं? बाबू। आ गया कोनी ताऊ, यो तो जा लिया था। यो तो शुक्र भगवान का मन्ने देख लिया। ऑफिस जाते वक्त यो पटड़िया बैठा था। अरे बेटा, इसी के बात होगी थी जो तन्ने यो कदम ठाया? हाँ बेटा, म्हारे कान तो देख ले। माँ बाप का तो ख्याल कर ले, मेरे बूढ़े माँ बाप सै, और वो किसके सहारे जीवेंगे फिर? और अब तो दूर तै देख देख के जो है ना, खुश हो लिया था हमने। और इतना बड़ा कदम उठाने ने बेटा, तूने जरा नहीं सोची। बाबू, मन्ने उस दिन ही कोनी सोची जब तम घर तै काढे। मेरे बेटा, वक्त खराब था अपना। इब मैं के सोचूंगा बाबू, उन्हें शर्म कोनी आई। 2 महीने हो गए मन्ने खाट में पड़े, मेरे लत्ते तक कोनी बदले बाबू उनने। पैसा, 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 और किमे दिखे कोनी माँ उन्हें। कपड़े बदलने की कह दूं तो फहक्का मार दिया करते, कोनी बदला। भाई ने नू कह दिया करते, दवाई दे दे, कोनी दवाई, उरे रपिये ला तो दवाई मिलेगी। प्रिया है, प्रिया किमे कोनी समझे थी बाबू। मैं क्या करूं इस जिंदगी में, मर जाऊंगा तो सही रहता। बेटा, तेरे माँ बाप को लिए अपना पेट पाड़ के चाब राख्या है। म्हारे धोरे आ जाता बेटा। अब क्यां का सहारा लागे है बेटा? औलाद ने कमी हो जाए, माँ बाप ने कमी नहीं होया करते बेटा। मन्ने तो जोगिंदर तै कही थी, भाई, मन्ने जहर की गोली ला दे, इसने भी कोनी ला के दी। फिर मन्ने सोची, ले नुए मर जा, नू नहीं तो रांड तो कट जाएगी तेरी। जोगिंदर, जोगिंदर, बेटा, मैं तेरा किस मुंह तै धन्यवाद करूं? तन्ने आज मेरे बेटे की जान बचा दी। बेटा, तू सागी बेटे तै भी घणा बड़ा। तेरा एक माँ बाप का जो है ना, कालजा राख दिया भाई, लगन ते। ताऊ जी, नू ना करो, थम भाई ने संभालो, मैं भाई की दवाई दुई लेके आऊं। बेटा, मैं बैठी, मैं ठीक करूंगी मेरे बेटा ने। ले ऊपर पैर कर, पट्टी खोलांगे तेरी। दोनों लाग के तेरी सेवा करांगे, दारू से घाव सा हो जाएगा बेटा। बाबू। रो ना तू, हमने ना रुवाओ गेली में। सेवा तो बाबू मन्ने करनी चाहिए, इस उम्र में थारी, तम घर तै काढ दिए मन्ने। ना बेटा, नू ना करे, कोई बात नहीं। बेटा, तेरी गलती थोड़ी है, तन्ने भी अपना घर बसाण की सोची थी, तू तो मजबूर था उनके आगे। इसी मजबूरी भी कोई काम की कोनी माँ। बस इब तू चुप हो जा, रो ना। ले, लेट जा। पैर आराम से, आराम से पैर ने। के हालत बना दी मेरे बेटे की, देख। इब ठीक हो जाएगा बेटा तू। एक्शन। सुनो के, वो पानी लेके आओ ना, देखियो छोरा के पैर के भुंडे हो रहे हैं। रुक जाओ, आ लो ना। ठीक सै। के हाल कर दिया मेरे छोरा का, कितनी बढ़िया तरियां रहा करता। उन्हें पीसे पीसे अच्छे लागे। सीधा ऊपर कर दिए हैं बाबूजी। ठीक है। हाँ, मैं इसके खातर खाण का फल फ्रूट ले आऊं। ठीक सै, ले आओ। विक्की बेटा, चुप हो जा, ना रोवे तू, ठीक हो जाएगा। हम बैठे हैं ना, तू क्यां की चिंता ना करे। गलती तो मेरे पे हो रही है माँ, मन्ने कोनी संभाले तम। बेटा, तू अपने आप ने क्यों कोसण लाग रहा है? जब नू कह दी तेरी कोई गलती कोनी, तू मजबूर था। पहला के था तू इसा, है? नू बता बेटा, जोगिंदर आया था म्हारे धोरे, नू बोला विक्की का एक्सीडेंट हो गया और हम गए भी थे मिलण, लेकिन दोनों बहुआं ने म्हारे तै भीतर ना बड़न दिया। धक्के दे के और काढ दिया म्हारे तै। बेरा कोनी माँ, इसे के करम करे थे मन्नै, जो इसी बहू मिली, इसा भाई मिला मन्नै, जिसनै कोई टेंशन ही कोनी माँ बाप की, भाई की। तू चुप हो जा, रोवै ना। इतने साल तन्नै संभाला वो घर, अर इब तेरे किमे हो गया तो देख, तन्नै पूछते भी कोनी। या ए तो बात है माँ, पैसा है तो सब अपने हैं, नहीं कोई भी अपना कोनी। घर के भी लात मारते हैं। बेटा, हम दोनों बैठे हैं ना, हम दोनों जने तेरी सेवा करांगे, ठीक कर देंगे मेरा बेटा। चुप हो जा, रो ना। ले, तेरी पट्टी खोल दूं सिर की। बेटा, तेरे कपड़े भी कोनी मेरे धोरै तो, हैं, तै बदल लेता। माँ, मैं अपना आप ले आऊंगा कपड़े, ठीक हो जाऊंगा, टेंशन ना ले। स्याणी, मन्नै डॉक्टर साहब तै बूझी थी। डॉक्टर साहब बोले, बोला जी, बेशक तो पट्टी खोल दियो। अच्छा। जो टाके आ रहे थे, उनके जख्म जख्म सूख गए होंगे, कई दिन हो लिए, तो या खोल के और देख, साफ सफाई कर देंगे बेटे की। ठीक सै, ठीक सै, इब खोलो। हाँ, मेरा बेटा ठीक हो गया, हमनै और के चाहिए था? ऊपर नै कर बेटा। देख ले छोरा, तू ठीक हो गया ना? माँ, हाँ। ये तो तेरा प्यार प्रेम है जो मैं ठीक हो गया। देख। हाँ, देखियो। जख्म भर गए ना? हाँ, भर गए जख्म तो। ये हो गया मेरा बेटा ठीक। ये मेरा बेटा सही हो गया। बाबू। हाँ। डॉक्टर तै प्लस्तर की बूझी थी के कटवाण की? बेटा, इसमें तो टेम लगा 5-4 दिन और। अर अपन आड़ै काट सकदे कोनी, डॉक्टर साहब धोरै जाके कटवाणा पड़ा प्लस्तर तो। ठीक सै बाबू। चिंता ना करे, जल्दी उतर जाएगा यो भी, हैं? ठीक है माँ। म्हारे धोरै आ गया ना तू। रोटी राटी घाल दे माँ। अच्छा, रोटी घाल लूँ। ले, मेरे भी घाल ले, मन्नै भूख लाग रही सै। ठीक सै। देख, मेरा बेटा और ठीक हो जाएगा इब। पर मन्नै बेरा है, तू तो कदे चैन तै बैठा ही कोनी, कदे भी छुट्टी ना करी थी। फिर मजबूरी बेटा, बेरा नी के करवा दिया करे। होगी छुट्टी 6 महीने की, क्या दिक्कत सै? तो इब ठीक हो गया तू, डाउन काम करी है। ये तो सही माँ। के हो गया? किम्मे ना, मोड़ूं हल्का हल्का पैर, कही थी डॉक्टर ने। हाँ, धीरे धीरे। दर्द हुआ है? कोनी हुआ माँ दर्द, दर्द। चलो। है कोई? विक्की का घर है ये? हाँ जी, पर आप कौन? मैं उनकी कंपनी की तरफ से आया हूँ। ओहो, के मिलोगे? जब फोन पे कह दी थी ना, अक वो काम नहीं करे, ना वो काम करण जोगा, फिर क्यों म्हारे घर ने चक्कर काटो हो? रुको मैडम, आप ऐसे मिसबिहेव कैसे कर रहे हो मेरे साथ? ओ अंग्रेज की औलाद, मन्ने ना सिखावे किसा बिहेव करना है किसा ना। आया बड़ा, रास्ता नाप ले। चेक था मैडम, मैं तो चेक देने आया था उनका 10 लाख रुपए का। के हो गया भाभी, क्यों छो मारी है? के बोल्या? फिर बोलिए। चेक है 10 लाख रुपए का कंपनी की तरफ से। किसका, विक्की भाई का है के? हाँ। ले। विक्की कहाँ? मैडम, विक्की कहाँ पे है? मिस्टर विक्की से बात करनी मेरे को। तज्जा खोई, फाड़ेगा इस चेक ने? मैं विक्की की लुगाई सूं, ले मेरे ते दे दे। नहीं, मैं ऐसे किसी को नहीं दे सकता, मैं सिर्फ विक्की को दे सकता हूँ ये चेक। भाई, मेरे ते दे दे, मैं उसकी साली हूँ। ठीक सै, विक्की का अर मेरा किसने बांटा है? जब हम लोग लुगाई हाँ, तो उसकी चीज मेरी होई। ले मेरे ते दे। आप ये बताइए, विक्की है यहाँ पे? कोई बात कोनी जी, इन्ने मत दो, मन्ने दे दो, मैं उसका सगा भाई हूँ। फिर सगा भाई है जद, ना भाई, इसते ना देणा, पहले की सारी कमाई खा गए दोनों। ले मेरे ते दे यो चेक। मैं ये किसी को नहीं दूंगा, मैं सिर्फ विक्की को दे सकता हूँ ये। तो भाई, विक्की भीतर सुत्या है, इब उसने सुत्ते ने ठावां के? ले उरे ने दे। क्यों नहीं उठा सकते? 10 लाख रुपए का चेक है। आप सब की ये छीना झपटी देख के ना, मेरे को आप लोग सब फर्जी लग रहे हो। मैं किसी को नहीं दूंगा ये चेक। के करां भाभी, इब यो तो गया चेक बिना देखे अपन ने। के करां के, दोनों के दोनों भूखां की ज्यूं करण लाग गए। थमने किसने कही थी बाहर आने की? जरूरी थी छीना झपटी करनी? मेरे ते दे जाता वो आराम ते। जाता जाता नू और कह गया, अक फर्जी सो थम तो। चल, उसके गैल गैल जाके देखां कित गया है। ठीक है भाभी, आ चलो। आगा को ले। के बात भाई, किस तरह विक्की ने पूछा था? विक्की से काम था भाई कुछ। के काम था भाई? अर आड़े किस तरह रोला कर रखा था? अरे कुछ नहीं भाई, झगड़ा तो कुछ नहीं था। लोकेशन के हिसाब से घर तो यही था, लेकिन जो यहाँ के लोग थे ना, वो लग नहीं रहे थे, छीना झपटी कर रहे थे चेक के साथ। चेक? किसा चेक भाई? चेक कंपनी की तरफ से भाई, 10 लाख रुपए का। भाई, तैं इनके कित फंस गया? क्या? ये तो भूखे नंगे हैं भाई। कौन है ये? घर वाले नहीं उसके? ये घर वाले तो हैं भाई, पर घर वाला के नाम पर धब्बे हैं। चल, मैं लेके चलूंगा विक्की भाई धोरै। अच्छा, अच्छा, चलिए, चलिए। आ जाओ, तौले आ जाओ। तौली तौली पां धर लेना। 10 लाख का चेक आया, अर चेक दे के भी चला गया, मन्नै बेरा है। के करेंगे इतने रुपये का? काम तो अपने आणे हैं, चलो तुम। इब कोई टेंशन ना लिए बाबू, इब मैं ठीक हो गया ना, मैं अपना आप नौकरी की टेंशन खत्म कर दूंगा थारी। ठीक है बेटा। सारा बढ़िया हो जाएगा माई। ये है विक्की भाई। नमस्कार भाई। नमस्कार भाई। पिछाणा कोनी बेटा? विक्की भाई काम करते हैं जिस कंपनी में, उस कंपनी से आया हूँ। बैठ बेटा। जोगिंदर, कुर्सी दे बेटा। हाँ भाई, बता, किस तरह आणा होया? मैं भाई कंपनी की तरफ से आया हूँ। आपकी कुछ पेंडिंग है, इसमें लिखा हुआ जो भी है। जी। और कुछ एडवांस दिया है। कंपनी को पता लगा था आपको इंजरी हुई इस तरह से। अच्छा। तो आपको 10 लाख रुपए भेजे कंपनी ने। धन्यवाद भाई। मैं वहाँ पे गया था आपके घर, वहाँ पे कुछ लोग मिले थे, काफ़ी मिसबिहेव किया उन्होंने मेरे साथ। भाई, ठीक सै, उठै नहीं गया तू, और दुखी होता उठै जाके। माँ, चाय बना ल्या दे भाई खातर। नहीं, नहीं, चाय नहीं पीता विक्की भाई, मैं चलता हूँ, और भी बहुत काम है, ठीक है? चलो ठीक है भाई, धन्यवाद। के मिसबिहेव कर दिया इसके गैल? वो शुभम और मिल गए थे भाई। अच्छा। हाँ, वे चेक खातर इससे उल्टे सीधे बोल रहे थे। वन टेक आर्टिस्ट। भाई, देख ले बाबू, इब यो चेक दिख गया होगा उन्हें, इसके खातर भी इस लड़ाई करी होगी उननै। करी होगी उननै। जब धन धन दिखे था, जब तो ठीक था। इसे तो प्यार हो रहा उननै, तेरे तो प्यार कोनी ना, म्हारे तो प्यार। बेटा, इब सब किमे ठीक हो जाएगा। ठीक है विक्की भाई, मैं भी चालूं, लंच में आया था। ठीक है भाई। ठीक है भाई। बाबू। हाँ। यो ज्वाइनिंग लेटर है, दोबारा कंपनी वाला ने बुला लिया मेरे ती। के? हाँ। फिर दोबारा बुला मेरे बेटा? और? अरे मेरा बेटा। खुशी की बात होगी बेटा। ठीक है, तेरी तपस्या कदे खराब कोन जा बेटा करोड़ी। सही कहा बाबू। अर फिर हम भगवान ते रोज दुआ करण लाग रहे, भगवान का तो सारा काम ठीक सै। सही कहा बाबू, थारे कारण तो आज मैं बैठा हूँ रे। देख ले, फिर नू ही करण लाग जा। नू ना करा कर, चुप हो जा। तम नहीं होते माँ, तो आज मैं बेरा कोनी होता। बावली बात ना करा कर सारी बार। विक्की भाई, ये शुभम और आगे। आज इन्हें जान तै मारूंगा बाबू, आगे तो ये। ना बेटा, एक बार। के करण आया तू रे? भाई, मिलण आया आपसे। के मिलण आया तू मेरे ते? भाई, हाल चाल पूछ ले आपका, क्या हाल है? अच्छा, ये बहुत हाल चाल पूछण वाला हो गया तै? तुम क्यों हो भाई? अर नू क्यों सुनाओ हो? हमने कद ना पूछे हाल चाल। इब 10 दिन इनने सेवा पाणी कर दी, तो के ये बड्डे हो गए? अरे दे। हाँ, बोलण जोगे कोनी तम। दोनों गए थे मिलण, मिलण भी कोन दिए, धक्के मार के काढ दी तमने। अरे, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत? रहण दो, क्यां के धक्के मार के काढे थे? क्यों झूठ बोलो हो? बोल ले भी यार। जोर से तू बोलण लाग रही है, समझ गई? ये पीसे देखे तो तू निकल भाग का आ गई। शर्म कर ले थोड़ी बहुत। तन्ने डूब के मर जाना चाहिए। यो सै भाई मेरा, ते भाई के नाम पर धब्बा है। सारा काम देखे था। हाँ, ये कैसे धक्के कोनी मारे? यो चेक देख के आगे भाई था मैं, जद यो खाट में पड़्या सीड़ा था, जब कित था तू? भाई, सेवा तो तन्ने 10 दिन करी होगी, पहले हमने कोन रख्या कितने महीने? इसने सेवा कोनी करी, इसने तो आज मैं खड़ा कर रख्या हूँ रे। रहण दो बस, वे दिन भूल गए जब हम घर का काम छोड़ छोड़ के सुना करते सारी। याद सै मेरे वे दिन भी, खाट में पड़े सड़े जाया करता, भाषण दे दे के चल जाया करते तम। किसे का किम्मे को याद ना। हाँ, मेरे याद कोनी। शुक्र करो थम जोगिंदर का, जो इस छोरे ने यो बचा लिया विक्की, ना तो आज यो उरे नहीं पाता थमने। तो मेरी गलती के है, न्यू बताओ, घर का काम भी करूं और इनकी सेवा भी। गलती तन्ने जद कोन सोची के, जद मन्ने गाली बक्या करती, पड़्या रह खाट में, पैसा है, सब कुछ है, कमाओगा तो तुम्हारा है, नहीं कोनी म्हारा। भाई, इसी तो किमे बात कोनी। इसी बात कोनी रे। अरे, के कहो था तू मेरे तै उस टाइम पड़े पड़े? के कहो था कि जब कमाया करता, जब मेरा भाई था तू? एक बेटा यो सै मेरा, और एक तू सै। कितना पैदा हो रहा था उस घड़ी में? शर्म कोनी आई थोड़ी बहुत तमने? और आगे आज मुंह उठा के, दिख गया ना तमने 10 लाख रुपया चेक? भाई, कौन सी हमने रुपये, हम तो आप धोरै आए हाँ, माँ बापू तै मिले इतने दिन हो गए थे। इससे पहले याद कोनी आई थमने म्हारी, हैं? आज बड़ी याद आ गई। माँ, बस कर इब, इतनी भी ना सुनावे। चुप हो जा, मत ना बहाओ ये मगरमच्छ के आंसू। ना जी, मानू बहुत गलती हो रखी, कदे तमने अपना ही ना मान्या, पर आज सच कह रही हूँ, मन्ने अपनी गलती का पछतावा है। या गलती कोनी मांगते तम, अगर यो मन्ने नहीं लेके आता तो। बता इन्ने जोगिंदर एक बार। यो ट्रेन की पटड़ियां पे चल्या गया था कटण खातर। आज यो खड़्या है ना, तो आंटी अंकल की सेवा की वजह ते खड़्या है। जो मैं ले आया था, मन्ने दिख गया था यो। भाई, गलती हो गई, इसा कोई भी म्हारे किमे ख्याल कोन था, हमने बेरा कोन था भाई। अरे इसका किमे हो जाता, कित बड़ते तम? जोगिंदर, मन्ने बिल्कुल भी ना बेरा था ये इसा कदम ठा लेंगे। अर हमने बिना बताए घर ते गए थे, मन्ने तो बेरा भी ना था कद निकल गए, कद नहीं। भाभी, जद निकल गया तो निकल गया था। इब 10 दिन हो गए इसने उरा आए, एक बार भी बूझण आए के तम? इब ये 10 लाख का चेक देख के तो हम सपड़ सपड़ आ गए। भाई तो उठै लेटा लेटा है ना, कही जाया करता, माँ बापू की याद आवे। मैं कहा, दो चार दिन बापू धोरे भी रह आओगा तो जी और सा हो जाएगा भाई तेरा। हाँ, मैं तमने कह के आया था, माँ बापू धोरे जाऊँ मैं। मेरी आंख आगे ते लिकड़ जाओ तीनों, नहीं जान ते मार दूंगा तमने। भाई, गलती हो गई, आज पाछे कोनी करा बापू, माफ कर दे हमने। माफी दे दे ले, आज पाछे कदे गलती ना होगी। और आप ते भी मैं विश्वास दिलाऊं, कदे कोई गलती कोन करूं। बस। मन्ने कोन लेणा विश्वास थारा, पूरा ना हो जाओ। बेटा, कोई बात नहीं, सवेरे का भूलोड़ा शाम ने ना जाने, तो भूला नहीं कोया करता। बाबू, सवेरे का क्या है कि 7 महीने हो गए बाबू, मन्ने दुखी होते। कोई बात नहीं बेटा, तू स्याणा है, इन ते गलती होगी। एक बार भी न्यू कोन सोची बापू, कम ते कम इसने तो न्यू सोच लेणी थी, तेरा कसम से, तै तो ध्यान रख ले और कोई नहीं रख दो। कोई नहीं, इबी भी मिल के जुल के रह लो, गलती माफ कर दे बेटा, कोई बात ये तो भाइयां के नाम पर धब्बा था, इसने भी कोन सोची। कोई बात नहीं बेटा, मैं हाथ जोड़ू हूँ, कोई बात नहीं, इबी भी तो पछतावा है, पछता के आए हैं। बाबू, तै हाथ जोड़े, तेरे धक्के मार मार के काढे थे इनने। अरे माँ बाप ने तो धक्के खाणे हैं, जब म्हारी उम्र में आओगे तो इनकी भी औलाद मारेगी, इनकी औलाद भी मारेगी। बालकां ते हो जाया करे गलती, माफ कर दे, थम अपना घर बसाओ बस। गलती कोनी माँ, इनने तो गलता कर रखा है। सात जन्म में भी माफ कोनी करूं मैं इनने कदे। बेटा देख, मैं हाथ जोड़ू तेरे आगे, बेटा कर दे माफ। माँ, क्यों शर्मिंदा करे हमने या बात बोल के? बेटा, माँ बाप तो है ना, सारे बंधी बवारी देख के राजी सै, सारे बेटा बेटी, सारे पोते नाते इकट्ठे रहो, हैं? कोई बात नहीं, गलती इंसान ते हो है, इंसान तो गलती का पुतला है बेटा, हैं? और हमने तो उम्र देख राखी बेटा, खूब खुशी खुशी हो ले बेटा, कोई बात नहीं। ठीक सै बाबू, इन्ने न्यू कह तीनों अपने घर ने चल जाएंगे, मन्ने इनते कोई गिला शिकवा कोनी, मैं थारे धोरे रहूंगा। माँ, बाबू, हम थमने घर ने ले जाण खातर आए हां, इन रुपया खातर नहीं। हाथ जोड़ो, म्हारे साथ घर ने चलो। माँ, बाबू, ये भी बार माफ कर दे। घर ने चल बाबू, तेरी पूरी सेवा करांगे हम। विक्की, ये 10 महीने हमने बेरा किस तरह काटे हैं, ये आगे तो सुख दे दे हमने। मतलब न्यू कहना चाहोगे माँ, मैं फिर उस दरिंदगी में चल जाऊं? ना जी, आगे तै कोई शिकायत का मौका ना आण दूं, चाहे किसी भी गलती हो, जान ते मार दियो। चल बेटा, हमने भी तो इनका देखना पड़ेगा, छोटे सैं ये, इनकी सोचनी पड़ेगी। चल, खड़ा हो। चाल भाई, भी तो सोचा है। आजा बाबू। चल बेटा, चलो बेटा।